विकास हे, आंटी बहुत बढ़िया हे, बढ़िया बढ़िया घर हे, पक्का घर हे, नल हे, बिजली हे, अच्छा अच्छा खाना पीना देवत हे, ऐसे कि हर चीज ला पूरा धमका चमका वहाँ बोलत हे। त सुनत हो संगवारी हो दीदी के गोठ ला, एला शासन प्रशासन के आदमी मन धमका चमका कहात हे, नकटी गाँव के रहइया, मोर घर टूटे हे लेकिन मोला घर दे हे ते बढ़िया हे, जिहाँ लाइन हे, पंखा हे, खाना पीना भी बढ़िया मिलत हे। अउ इकर चाटुकार हे ना, ते मन इही वीडियो ल सब जनता मन करा भेजत हे, कहात हमर सरकार बढ़िया हे, उकर मन बर व्यवस्था कर दीच, माटी के इकर घर रहिस ते मन ला फ्लैट दे दीच। अरे फ्लैट काला कहिथे, छत्तीसगढ़िया आदमी ह, शरम आथे कि नहीं? एक ठन कुरिया म सात आठ आदमी ल गोंज के रखे हव। छत्तीसगढ़ के रीति रिवाज में कभू जेठ अउ बहू एक संग सुतथे बैठथे? एक ठन घर में रहिथे, तभो ले ओती दुरिहा दुरिहा में बैठे रहिथे। पूरा ससुरे दई ओकर करा दुरिहा रहना कि आज तुमन मजबूर कर देव, छत्तीसगढ़ के रिश्ता ल घलोक मजबूर कर देव एक जगह बैठे बर, सुते बर। तो ये वीडियो ल वो चमचा मन करा भेजव, जेमन कहिथे कि हमर सरकार बढ़िया काम करत हे, ताकि ये वीडियो ओकर मुंह में तमाचा बरोबर रहे। मैं धन्यवाद दहा वो सब भाई मन ला, जेमन नकटी गांव में जाके आज खाना खिलात हे, नाश्ता करात हे, या तो ओकर लड़ाई में साथ देवत हे। अउ वो मन धन्यवाद के पात्र हे, जेमन घर बैठे लड़ाई तो नहीं लड़ सकत हे, लेकिन खाना पीना बर स्कैनर के माध्यम से 100, 50, 10, 20 सहायता करत हे। अउ मीडिया वाला मन भी बहुत अच्छा करत हे, जेमन छोटे मीडिया हे दुनिया वाला मन बर, लेकिन मोर बर बहुत बड़े मीडिया हे, जेमन सच्चाई दिखावत हे। जय जोहार।